जय जोहार संगी हो, छत्तीसगढ़िया संदेश में आप मन के स्वागत है। संगवारी हो, अभी डोंगरगढ़ बमलेश्वरी माई के मंदिर ले एक नवा खबर सामने आवत है, जेमा बमलेश्वरी मंदिर म 150 किलो के चांदी के दरवाजा लगत हे, जेकर कीमत लगभग 1.5 करोड़ रुपया हे। वहाँ के जो ट्रस्ट के जो अध्यक्ष हे मनोज अग्रवाल जी, वो हा लोगन मन ला बताइस कि अभी 150 किलो के ओकर दरवाजा लगही, जे लगभग 22 गज के ओकर चौड़ाई रही। संगवारी हो, अउ आगे ओमन बताइस कि 60 वर्ष पहले 60 किलो के दरवाजा लगे रहिस हे, जे काफी पुराना होए के कारण वो चूर चूर हो गए। ओकर बाद वो दरवाजा ला हटाए गिस हे। अभी फिलहाल में 150 किलो के दरवाजा बनही, जो कि नागपुर से, महाराष्ट्र से कारीगर आहे अउ ओला बनावत हे। अलग-अलग तरीका से ओमा साज सज्जा करके ओला सजाए जाही। संगवारी हो, अभी कुछ दिन पहले एक अउ खबर आए रहिस हे, जेमा लइका मन ह नदी पार करके स्कूल जावत रहिन हे, अउ ओमन ह एक वीडियो के माध्यम से मुख्यमंत्री जी ला अपील करत रहिन हे कि ओमन पुल बनवा दे। त संगवारी हो, यह अगर दोनों ये न्यूज़ ला कोरिलेट करबो, त आप मन ह ये बतावव कि 150 किलो के दरवाजा जो 1.5 करोड़ रुपया के लगभग जाही, वो मंदिर में दरवाजा लगना ज़्यादा जरूरी है कि वैसने जगह में, वैसन दूर इलाका में, दूरस्थ इलाका में, जेमन लइका मन ह नदी पार करके जाथे, अपन जान ला जोखिम में डाल के स्कूल जाथे, वैसन जगह में पुल के ज़्यादा जरूरी है। जतना में दरवाजा बनत हे, वैसन में दो ठन पुल बन जाही। आप मन के एमा का राय है, हमन ला कमेंट के माध्यम से बताहू। जय जोहार, जय छत्तीसगढ़।